మహాగణపతయే ఇదం నమః. జస్ట్ 3000కి ఎంత వస్తుంది అంతే, నిండుకు కాదు అంతే ప్రబంధం. మహాగణపతయే ఇదం నమః స్వాహ అన్నప్పుడు మహాగణపతయే ఇదం నమః అని చెప్పేసి మీరు వేయాలి. अस्यां श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीन उपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आश्रण्डन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनाम् उपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आश्रण्डन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणः ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणः ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणः ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजां ब्राह्मणां ब्राह्मणस्पता आनशृण्वन्नोतिभिस्सीदस्सादः स्वाहा. महागणपतये इदं नमः. अस्यां श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये इदं नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपतये सर्वजनमेव समानाय स्वाहा. महागणपतये नमो नमः.
ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గంగణపతయే సర్వజనం మే వశమానాయ స్వాహా